जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब झन के, आप मन के अपन चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स म। आशा हे संगवारी हो, आप सब झन स्वस्थ हो, मस्त हो, बढ़िया हो। हमन भी अच्छा हन संगवारी हो। अउ ये दे अभी शाम होवत हे, शाम के वही 4:30 होए संगवारी हो। अभी हमन सबो झन अभी मुड़ कान कोर के तैयार होवत हे सब झन, फिर ऊपर म चिरोर बरोर करे बर चढ़बो। कैसे शिवम, काली ते पिछुआ गे रहे ना? के काली कहाँ चल दे रिहिस, तय नहीं रहिस हे, शाम का नहीं से अंधेला हो गे रिहिस ना, तो हम नहीं दिखत हन दीदी ठीक से, वो हम आन दिन आबो कहिस हे। यहू कल आहा मोर पेपर सिराही त कहिस हे। आज एकर पेपर लास्ट हो गे, होली खेल के आए हे मन स्कूल ले। अउ एकर मन के पेपर भी चालू नहीं हो, चुलबुल के शिवम? नहीं जाना। ओकरो नहीं होए ना अभी पेपर? नहीं। ओकरो नहीं होए, एकरे भर होए ज्योति बस के। त चला संगवारी हो, हमन ऊपर जाके मिलबो। अभी मोर चिल्हर पाल्टी मन तैयार होवत हे, मुड़ कान कोरत, तहन हमन ऊपर जाबो ना शिवम? हाँ। त शिवम के बिलई वहाँ आर पार घूमत, कहाँ हे शिवम तोर बिलई हरे? वहाँ दे। वहाँ दे अंगना में बैठे एक झन हे, वहाँ दे, वहाँ दे। एक झन देती चिल्ला। हाय गो, हाय संगवारी हो, मोर दीदी चैनल मा आप मन के स्वागत हे। आप मन के स्वागत हे। हाँ, मोर दीदी चैनल ला। मोर दीदी चैनल ला सब लाइक तो सब्सक्राइब बनता है दोस्तों। हाँ दोस्तों। मोर भाई ए लजात रिहिस नहीं आव कहिके। ए बेचारा ना ए दे घूमे ल गे रिहिस ना शिवम, तो ए तुरतुरिया गे रिहिस ना, त ए लागे देख सकत हो ए दे। बेचारा के आँखी में चिन्हा पड़े हे अउ गोड़ हाथ ला छलवाए रिहिस हे, सीढ़ी चढ़त चढ़त गिर गे रिहिस संगवारी हो, है ना शिवम? उतरत उतरत। हाँ, उतरत उतरत गे रिहिस, अभी ज्यादा दिन नहीं होए, नहीं होए ना माँ ज्यादा दिन। त ए मोर छोटे भाई हे, त आप मन बोले हो ना, ते हाँ अपन मइके के परिवार वाले मन से मिलवा कहिके, त का बोलथे, ए ह मोर छोटे चाची के छोटे बेटा हरे संगवारी हो, है ना, एक झन से मिलवात हूँ। का नाम है तोर, बता भाई? शिवम। अउ पूरा नाम बता। शिवम वर्मा। हाँ, कौन सी क्लास में हस? चौथी। चौथी क्लास में है संगवारी हो। अउ पेपर नहीं होए ना अभी तुम्हार? 1 तारीख से है का? 1 तारीख से है ना? हाँ। मेघा मन के भी ना, कार की मेघा भी चौथी में। हाँ, वो देख झन मोर चिरई बहनी आवत है। आज ओकर पेपर रहिस हे, होली खेल के आए। आजा, आजा, मोहन। का पेपर रहिस हे तेकर? भूगोल के। हैं? भूगोल। भूगोल रहिस का, तो अभी आथे दे स्कूल ले, अभी जूता चप्पल निकालत बेचारे, चिल्लात आत महूँ। अब कैसे मुड़ में पाना पत्ता हुआ लगा दे। आना, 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 आना। आना एक का ना, आना। आईडी कार्ड ले दे। हम मन इसने लटका रहे। देख, हमर दूसरा रहे ज्योति, ये देखो एकर आईडी कार्ड। अउ ये हरे लाल बेंदरी होली खेल के आए, जा भाई, दे जा। कपड़ा बदल, अउ हमन गुठियाबो ना शिवम? हाँ। तो अरे, छोड़ ना। ये देख तो, देख, देख, बंदर है, ये देख। भाग गे एकर चिल्ला। चिलई बना। अजीब धरे दादा, हमरा डर लगथे। दे, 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 भूरी, भूरी दिखत। ओ, दू ठन मेचकी का नहीं। यहाँ दे घूमत देख तो, ये दे, ये बिलई मन यहाँ दे, यहाँ दे, यहाँ दे। म्याऊ, वो दे। महू आहू, महू आहू, कहा थे। यहाँ दे, यहाँ दे। भागा दे। भाग गे भाई के भागन में। ये दे। दादा, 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 आप लोग। ये हो, मोर बहिनी मन बेंदरा कस ऊपर म, ते कहाँ भागथस ओ? दिला देख ला। बेंदरा कस ऊपर म चढ़े, दांत ला खिसोर तो बेंदरा। भाग गे। तो शिवम बेंदरा जात हे। अउ पता नहीं दो, छोटी तो काला देखो दे। छोटी। हाय गाइस। बोल कुछ। तो हमन अभी छत में चढ़े हैं। हाँ। अभी हमन पूरा छत चढ़े हैं। अच्छा, आधा में चढ़े हैं। चलो, छत दूसरा मंजिल में जात हन, नीचे में रहे नहीं दे, काहीं कुछ सुखाए पूरा अदर कचर। ए दे, आधा बीच में मैं अटके हूँ। आ ना। है? कोई नहीं, ऊपर में अभी। ए दे, और ऊपर छत देखात हूँ संगवारी हो। ए दादा। अच्छा। बोल, ए दे हमर घर कइसन कन, काकर लकड़ी देती है? ए लकड़ी सुखोए हे ला ऊपर में संगवारी हो, देख सकथो। अभी हमन दिल्ली में टहलत हन ना शिव। 17 तक पे चांदू। कुछु भी मत कर शिवम। हाँ। सही से कर, सही से। चुलबुल भागत हे। टेटकी दाई ह। त एला सब्बो झन बारही रे, सुखाही तहन बांटही। हाँ, जेकर मन लेग सकथे कोई भी। कति डहार के दे? तो कतकी कन ला? अच्छा। काय? हाँ। के पेड़ है ना, टूटे रहिस हे। हवा गरेर मा था ना इसने कुल? हवा गरेर मा, तो हाँ। अच्छा। छत चढ़े हूँ, छत के नजारा पूरा ये दे। चारों तरफ ला दिखात हूँ, धीरे धीरे से रुक जो, है नहीं ये दे। दूसरा मंजिल में आए हन संगवारी हो हमन ह। ए दे, सबो झन आए हन, ए दे, आधा झन नीचे छत में, आधा झन ऊपर छत में हन। ए दे, एमन मन के मस्ती चलत वहा दे, मस्ती चलत सब झन के। ए दे, छत में आए हन त चिल्हर मन के मस्ती। चल, चल, आ जा। का होगे तुमन ला? झगड़ा हुआ, देख रहे हैं। मारी कुटा हुआ। मत ना शिवम, मत ना। मत ना, गंदा भसोवत ना भाई। गंदा भसोवत हे, मत फेंक। टहलत हन हमन एती ओती, एती ओती, अउ मन नइ चढ़त हे। अरे, सड़क म कोनो रेंगत होही त? एला पीटही कोनो आके छत म, देखबे त समझ आही। ए तो बता नहीं कि पगला। अब ले, उही ल मारत हे। का हो, दीदी, मांग पड़े ते तिल देखबे न, पूरा कलर कलर हे। अरे, होली खेले हे, उही चिन्हा हे ना ज्योति। ओ, होली के चिन्हा दे बेटा। होली के चिन्हा हे, होली के। शिवम होली के चिन्हा। एकर तुरतुरिया के चिन्हा हे। तुरतुरिया से काय ज्योति हे? एकर तुरतुरिया के चिन्हा हे ना शिवा? हाँ। नीचे वासी मन ऊपर नइ आन कहात हे। हमी मन टहलत हन एती ओती। एकदम में जैसे बैठ जात हन, ए दे। यहाँ दे। भाभी ना मोबाइल में गोठियात गोठियात टहलत। नौ। 5 रुपया के जात हम खट्टा मीठा कैंडी लेके आए। हाँ, जा तू जल्दी ला भाई। त 5 भस के लाबे त ते काला खाबे? दुकान जाए लगी। 5 रुपया के लाबे त ते काला खाबे? सब ला हमन खाबो। तो वहाँ दोती जाए लगे ना खट्टा मीठा। नागेश के दुकान जाए लगे। जी हाथ जात करे। ज्योति जी हाथ जात इससे लागत। आज एक बेर काय करे ला रहिन? चिल्लर पान पे चल। एकदम खट्टा लागही एकदम। चल, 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 आ जा, खट्टा। भाई, अउ ना, अउ ना, अउ ओकर अंदर में जली भराई। ए हरे संगवारी हो, हमर बहिनी एक झन अउ। कोनो तोर का नाम हे बता तो। चुलबुल। नहीं अउ। प्रिया। चुलबुल किथन एला ना, चुलबुल। ए हा मतलब, मोर छोटे वाले चाची के कौन से नंबर के चुलबुल? दूसरा। बीच वाली, बीच वाली बेचारी मंझली हे। है चुलबुल? हाँ। ए चुलबुले किथन, कोई अगर नाम मिले, अउ देखा तो कर है, मोरे ले बड़े बाढ़ के संगवारी होए दे। मोले बड़े हो गए इसमें ते? हाँ। हाँ, अउ ज्योति नीचे के हवय, ज्योति ल देखे हो, ओह तो उतना टाइम महू, महू दीदी की चिल्लई से मैं होली खेल के आ रही स्कूल ले, वो बड़े, अउ वो शिवम छोटे, अउ चुलबुल है बीच वाली है। अउ हे संगवारी हो, मोर भाई, भैया हे मोर बड़े वाले, वो खैर हर कोई कैमरा में नहीं आना चाहे, मैं कोई कोई जे आथे तेला लाथे। अउ मोर बहन ला भी देख चुके हो, कल के वीडियो में देखे हो संगवारी हो। अउ का बोलथे, मंझली वाली चाची चाचा अउ हे, ओमन नइ हे अभी गाँव में, इहाँ नइ हे, रायपुर में हे, ओमन नइ आए हे, ओकर पेपर चली तेकर सेती नइ आते। त ओमा दो झन भाई अउ हेवय, बहन नइ हे ओकर, दो झन भाई अउ हे। अउ ये देख झन भाई बाप बंदर कस नाचत जावत हे। चुलबुल हाँसत हे। ले शिवम, शिवम, ले शिवम गाना सुना दे। ओ आने भाषा वाला गाना सुना। क्या बोल रहे हो? मैंने हमारा बोलो, मैंने इनको तो ला रहे हैं, उनको तो चलन दे। नागिन डांस। अउ गाना कोन गावत? ज्योति हा? मैं नागिन, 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 नागिन डांस नचड़ा, वो तो नागिन ना। छी। हाँ, एती आके पूछ। आ ना। ते नाचते रह भाई, गाना तो गा ले ले। गाना तो गा ले ले। आ ना, चुलबुल आ ना। आ ना हो। मामा ना आगे कहाथे। बाजार ले आगे कहाथे। चप्पल बाजत हे आगे। मैं नागिन, नागिन, ना। दे दे। कहा चाची अउ माँ। हाँ, दे चना बूट, दे हमू मन ला चना बूट। वहाँ चाची हाय बाय करथे। हाँ, दिखत हो जावा, खाऊ लाए हो वो। पापड़ी लाए। हाँ, पापड़ी लाए हमर मन। मन बाजार ले आवत अभी संगवारी हो। आज बाजार रहिस हमर गाँव के, तभी चाची अउ माँ गे रहिस बाजार, त ओमन ह अभी अइसे चाची चना बूट खाऊ लाए, अउ माँ नड्डा पापड़ी लाए। संगवारी हो, मोर बहिनी जनौला पूछहूँ कहाथे, तब पूछो। चल। हरा मकान, लाली दुकान, बीच में बैठा कालू राम। अउ बताहू संगवारी हो, आप मन कमेंट्स में जरूर बताहू ना, मोर बहिनी बेचारी पूछत हवय। अरे, तो हमन चना बूट खात हन संगवारी हो। अरे, आवा संगवारी हो, हमर आप मन भी खाहू। बाजार ले। वाह, देखा, एक चालू कर रहिस ना चुलबुल। हाँ। चाची मन अभी बाजार गे रहिस, त लई संगवारी हो, त ये धर के आए हवय ऊपर, है ना? ये दे संगवारी हो, आप मन भी खाहू चना बूट। अच्छा, हो गे त पूछ दे जनौला, काली अउ पूछबे, है? हाँ, हाँ। अब बने सोच के रह लेबे अच्छा वाले। हाँ। है ना? शिवम, तहूँ ल पूछना हे जनौला? नहीं आए। ले त, चुलबुल अउ पूछही काली, है ना चुलबुल? चला तब नीचे जा, चल भा।